ला उठला बस ला उठला बस सीरी देवे के नानी ला ला कहाँ जाए थे बाजार बना के समझ में आई थे गरीबनी के समझ में कहाँ से आते हाँ तो वो तो कोड़ के हर दथू तो हेलो हेलो ले ली मौसम्बी ले ली 50 रुपया किलो मौसम्बी ले ली मौसम्बी ले ली कैसे मौसमी हाउ 50 रुपया किलो के बड़ी महंगा माल होते के तो रखे पंगा ले ली मौसम्बी ले ली 50 रुपया किलो मौसम्बी ले ली बाबा हो लुरु लुरु पियत रही शुरू शुरू हमरो ला ले ली ए बुढ़ाऊ का बेचता रहा का बेचतरा का बेचता रहा है जा आ तू का बेचता रे हम मौसम्बी बेचता नहीं हम ना बताबू हम तोप के बेचहिए तोप के बेचा चाहे उघारे है जा बाजार ना लगावे दे ना लगावे देबे ना लगावे देबी हमार बाजार बा हम बेचो ई बुल बाबा के जगह हो ना मार के करा बहिनी के पट धत धरत रह ई तोर बाप के जगह न खाऊ हमरो कोरोना से फालतू मिजाज होलो बेटा पुतो खाला ना दैत हऊ ना हमरो बाजार रह जे चलतऊ यही जे हम एक बार कह देले कि हैजा ना बेचे देब यही जे बिकता यही जे बेचम ई रामदेव बाबा के जगह बा हम रोज आई जाके छतरपुर में बेची ना ई बुल बाबा के जगह न कबूल बिगाड़ दम हम कह देले एक बार ना बेचे हम देब कह दनी जे बेचाई बिकता के आय बूढ़ो बोलबा ज्यादा एतन धरा ध दे बूढ़ो के बता दे एकरा में हगी हां बेचब त का बेचब के ना बेचे दे बेचो ना तोर बाप के जगह न खाऊ हम बेचब जयबा हमार बाप पर हां जबाऊ जवान हां जबाऊ का ठीक है बेच खूब अपन बेच हां उघार के बेच अपन पूरा गहकी बोला बेच खूब बेच बेचे लू गहकी बोलाई की मौसमी के भाव कर माई की बेचे लू गहकी बोलाई के मौसमी के भाव कर माई के बेचे लू गहकी बोलाई की मौसमी के भाव कर माई की बेचे लू गहकी बोलाई के मौसमी के भाव कर माई के रे जवाना देखा हो एकर देह में तनी खून है तब बुढ़वा के नहीं खे पूछा देखो हम जा तनी बुल बाबा हम जा तनी अपन अलगे बेचे बाकी हम ऐसा सामान बेचत रहली ना कि तोर पेट में गैस ना बनत हो एकदम ढाए ढाए मारबे का कोई भैया इस समय के फेरबा रंगबाजी देखे हई बुढ़ावा के कीमत ना होई हम जाता नहीं लेकिन सुन ले जेकर कर बाटला दू तो खोदी रे सलाद बोला हमर मुरैया के जेकर कर बाटला दू तो खोदी रे सलाद बोला हमर मुरैया का होई जेकर कर बाटला दू तो खोदी रे सलाद बोला हमर मुरैया जेकर कर बाटला दू तो खोदी रे सलाद बोला हमर मुरैया पिया गन जाई हो पूरबा पिया गन जाई हो पूरबा जहां बंगलिया बसई
तोर हो पलर पलर हमर गहकी आवे थे गहकियो भड़का दे छे रामदेव बाबा 1 रुपया के पुरस्कार हमर देखा बुल बाबा हमर गहकी 1 नंबर तोर माल ना बिको तू देखो तोर कैसे माल हो देखियो टोके देखियो आय बुल बाबा हाय एकर पुलुर है तो गलर करी होगे देख तो हमार धन्नी के देख हमर तनी छू के देख छूता हरी हमर काड़ा लग तो काड़ा काड़ा हो मगर खाड़ा हो ए खाबे ना एक ठो भैंस ना बनत खाली ढकार बिगबे गैस बनत तोर छुवे में कुलकुल बटोवे में गुलगुल बाछी खेबे तोहरो वो राजाई हो छुवे में गरम मछी मन में गरम मछी खेबे तोहरो वो राजाई हो हमर सुन के ए बच्चा हमर आंख मुन के खाए पड़तो हां दांती चढ़ावे पड़तो तनी कड़ुआ लगतो हमर तो कड़ुआ बुझाई बाकी मेहनत से भीतर ले जाई हो हमर तो कड़ुआ बुझाई बाकी मेहनत से भीतर ले जाई हो ए मुरैया ओकरे बुझाई जवन करा के खाई निमन आदमी के बात आवरा के सवाद पाछे बुझाला ओकरे बुझाई जवन करा के खाई कह के करा न कोई तो भला होई जेकर घर बटल लाडू तो खोजी रे सलाद बोलो हमर पुरैया खोजी रे सलाद बोलो हमर पुरैया जेकर घर बटल लाडू तो खोजी रे सलाद बोलो हमर पुरैया देखो हो बूढ़ के पीस कहाँ खाला मिलता जवाना खत्म हो गइल अब बूढ़ के पीस मिलता कि बूढ़ सिरुए पर काम खींचता रहता हम जाना तनी तोर बिकताऊ रामदेव बाबा ले थू हां तोर हमरो सामान बुल बाबा आयल हथू बुल बाबा के तो महंगा पड़ देते हो गरम बाजार बा गहकी 1000 बा हमरो मुरैया बिकाई हो गरम बाजार बा गहकी 1000 बा हमरो मुरैया बिकाई हो गहकी अनेक बा एका से एक बा गहकी अनेक बा एका से एक बा अनपछ न होई पचाई हो गहकी अनेक बा एका से एक बा अनपछ न होई पचाई हो अरे तोहरो बिकाई नहीं हमरो दमाई तोहरो बिकाई नहीं हमरो दमाई न त कहि द सुदर्शन दफा हो बाबा हो लुरु लुरु तोरा रामदेव बाबा तोर गहकी हेतु तो रामदेव बाबा भेजो हम जाई थे ऊपर पीछे से मारी है तू आगे से मार दहु ना तोर गहकी मौका हटे पे का है
बर्बाद हो तो इमे की बाबा तू खड़ा होके खड़ा कर दे खड़ा हो खा टाइट हो टाइट टाइट होके टाइट होके हैला मौसमी खूब चाभा क्या भा हम मुरई लेके चलली जेकर गोर बाटे लाद उ तो खोदी रे सलाद बोल हमर नाच हे हे